त जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो संगवारी मन ला 2025 के नवरात्रि के हार्दिक गाड़ा बधाई। आज हमन हा नवरात्रि नवयुवा दुर्गा उत्सव समिति के जितना भी सदस्य हन, वो दुर्गा मढ़ाबो कहिके विचार मन जमा हन। तो आज से चंदा वंदा के बटोरे वटोरे बर जात हन, तो हमन हा चंदा मांगे जाबो। अउ गांव में हमर सब गांव भर चंदा मांगे जात हन, तो आज पूरा भ्रमण करना है, गांव में चंदा मांगना है। तो संगवारी हो, आप मन ला पूरा दिखाहूँ कि स्थापना होही तेला दुर्गा माता जी के। तो जितना भी काम वाम करथन, स्टेज विस्टेज पूरा जितना भी बनाथन, तेला दिखाहूँ। तो बने रहू व्लॉग में संगवारी हो, व्लॉग कैसे लगे कमेंट बताहू। धन्यवाद, जय जोहार। और कमेंट में बिल्कुल जय माता दी करके कमेंट करना है। जय माता दी। चलो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। नवरात्रि के उपलक्ष्य में हमर बिरला चौक जरवाहा मंच में भी कार्यक्रम, मतलब दुर्गा मढ़ाना है, त अभी पोताई वोताई चलत है। देखो, मस्त हमर भाई मन सब भिड़े हे। हमर तुषार भाई एती पेंट पोतत हे, एती रूपांशु भाई, नीलेश भाई मन भी एकदम भिड़े हे, एती त्रिशु भाई सब, नीतीश भाई मन सब काम करत हे। ओती अउ ऊपर में मन काम करत हे, यही मन सब देखो ओती। अउ एकदम तगड़ा ढंग से मढ़ाना है करके सोचे हन। अउ हमी मन पूरा नवयुवा साथी मन पूरा करके सब चीज ला करत हन। तो आज पोतई के काम चलत है, ओकर बाद बांस वांस लगाबो, पूरा पंडाल वंडाल लगाबो, तेला आप मन ला दिखाबो। तो अभी वीडियो ला अंत करत हूँ संगवारी हो, बने रहो व्लॉग में। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। फुल माहौल के संग बिरला चौक जरवाहा के दुर्गा माता की स्थापना है और आ चुके हैं। और देखो, सब भाई मन पूरा भिड़ के काम करत हे, दुर्गा ले भी उतारही। और देखो, बहुत ज्यादा पब्लिक भी है एकरा और फुल माहौल है। देखो, सब भाई मन ते सहयोग देत हे हमर भाई मन। और दुर्गा माता ला भी ट्राली से उतारही और ये मंच में भी रखही एकरा, अभी एकरा रखही, ओकर बाद कल स्थापना होही। बात तो सही है। तो वीडियो कैसे लगी कमेंट बताहू। और दुर्गा माता ला भी उतारना है। तो देखो, फुल सहयोग देत हे सब भाई मन हा। बहुत माहौल है, अच्छा है। ट्रैक्टर में लाए हैं भाई, राखी से आए हैं दुर्गा माता। देखो कितना मस्त माहौल के साथ नवरात्रि पर्व के हार्दिक गाड़ा बधाई आप जम्मो संगवारी मन ला। और देखो संगवारी, बहुत अच्छा। तो चलो संगवारी, अभी दुर्गा माता ला उतारथन, ओकर बाद देखथन। तो जैसे कि संगवारी देखत हो मन, अभी भी रात को काम करते छन। देखो एक तरफ भाई मन पूरा भिड़ के काम करत हे, ओती बब्बू मन हमर बैठे, ओती बीड़ी पियत एकदम हमर बड़े पापा सुलगात। अच्छा। ओकर गाड़ी खड़े हमर, अउ एकर हमर दुर्गा माता विराजमान हो चुके हे, मतलब कल स्थापना है, अभी एकर रख दे हन अभी। अउ एमन ला भी आज पूरा भी एमन ला सजा हन। अउ चलो अभी आप मन ला दिखात हन, अभी 12 रात बजे, दिखा भाई मोबाइल ला तोर, के बजे दिखात हन। अगर यकीन नहीं होही त। अच्छा। पूरा भाई मन काम करत हे। ये देखो, 12:11 हो गए संगवारी, ये देखो, ये तो 12:12 हो गए रात के। 22 सितंबर, अब स्थापना करना है। अब बने रहू व्लॉग में संगवारी हो, कल स्थापना होही तेला दिखाहूँ। कल स्थापना होही तेला दिखाहूँ। मेहनत करत हन बना। तो नवरात्रि के उपलक्ष्य में सब माता रानी के कृपा है और सब वीडियो लाइक, सब्सक्राइब, शेयर बिल्कुल करू और माता रानी के लिए एक बार लाइक जरूर करू संगवारी हो। देखो इतना मेहनत, देखो भाई मन अभी पूरा ट्रस्ट में कपड़ा लगाना है। देखो पूरा हर चीज काम आज ही करे ना, ओती पूरा लाइट वाइट भी लगान पूरा वहाँ से लाइन में। तो चलो संगवारी हो, ले चलथन आप मन ला कल, मतलब आज स्थापना होही तेला, तो बने रहू संगवारी हो। अउ आज नवरात्रि भी लग गे, तो नवरात्रि के पावन पर्व में आप जम्मो संगवारी मन ला हार्दिक गाड़ा बधाई। अउ आप मन ला कमेंट में बिल्कुल जय माता दी करके कमेंट करना है। तो लाइक, सब्सक्राइब, शेयर करू। धन्यवाद। जय माता दी। ये बड़ी अच्छी बात कही आप। जैसे कि आप मन देखत हो, आप मन ला सुप्रभात हे अउ सुबह के मौसम हे अउ नवरात्रि पर्व आज से लग चुके हे अउ हमन पूरा एकदम टेंट वेंट के पूरा काम करत हन पूरा। एती भाई मन सब काम करत, देख स्टेपलर धरे हे, तुषार भाई, रितु भाई मन सब काम करत हे, एती भास्कर भाई भी हे अउ एती मन भाई मन काम करत, देखो मस्त बहे बर हरे ना झंडा बर। अउ ओती पंडा वंडा मन हमर आ चुके हे एती अउ सब काम करत हे एती, देखो मस्त हमर बड़े पापा बैठे हे दे। जो रात कन कल 2 बजे तक सहयोग दिस हे हमर बड़े पापा, एती पंडा मन आगे हे, एती माटी वाटी ले करत। अउ ये पूरा आज पूरा डेकोरेशन करे संगवारी हो, कुछ कारणवश वीडियो नहीं बनाए रहूँ मैं, काम वाम करत रहूँ तो थोड़ा से। अउ देखो कितना मस्त सजे हे संगवारी हो, बताओ कमेंट में कैसे लगत लुक हा। वो हमन सजा हे एला, टेंट वाला मन कुछ नहीं करे हे। देखो पूरा मस्त। अउ अभी वो सजाए के बचे, ओकर वो सजाना है कुछ, अउ ये मन में पूरा लाइट लगाना है अभी। एक पार बस लगे हे अभी ये दे। अउ ये हरे हमर घर, अउ सामने में हमर दुर्गा माता विसर्जन स्थापना होना है। तो देखो संगवारी, कितना मस्त हमन डेकोरेशन करेन, बताओ कमेंट में का मस्त है कि बेकार है, तेला बताओ। अउ देखो हमर भाई मन पूरा सहयोग के साथ अभी सब नहा खाय ल गए हे, ओकर बाद स्थापना होही। अउ बहुत ही अच्छा देखो हमर भाई मन ह। तो संगवारी वीडियो में बने रहू, अभी पूरा स्थापना होही तेला दिखाहूँ। अउ वीडियो कैसे लगी कमेंट में बताओ। जय माता दी। कितना मस्त नज़ारा है देखो। और एक बार बिल्कुल कमेंट में दुर्गा माता की जय करके करना है और जय माता दी करके कमेंट करना है बिल्कुल संगवारी, आप जम्मो झन से निवेदन। और सब भाई मन सकलाए हे, एकर मन तीरे भी सकलाए हे दे। और सब मिलित हन। और देखो कितना मस्त नज़ारा है संगवारी, सामने में माता दी और जस्ट सामने में हमारा, तो कितना अच्छा लगता है, मतलब जब दुर्गा मैया के पूजा करते हैं तो बने रहो व्लॉग में संगवारी, अच्छा अच्छा वीडियो दिखाबो आप मन ला। देखो कितना मस्त सब मिलित हे। देखो तुम्हारा वो दाई, देखो बने नहीं वो। मूर्ति बीच में आवत नहीं, इधर देखो सेंटर में। और बताओ कमेंट में। आप मन ला तो पता है, स्थापना तो हो चुके हे हमर माता रानी जी के, और अभी संध्या के आरती के बेरा हो गए हे, वो अभी सब आरती वारती करना है अभी, लेकिन अभी भी काम चलते छे हमर, एकर लाइट डेकोरेशन भी होना छे। हमर बाबा पूरा भीड़ का काम करत, त्रिशु भाई मन हवे दे, प्रवीण भाई मन, तुषार भाई मन सब ए दे, सब आवत हे, आरती पूजा होना है। और ओकर से वो वाला मन भाई मन चल दे ओकर, और वो अभी बैठे हो दे, देखो अभी आरती वारती होना है। तो अभी भी काम चलते छे हमर, मतलब रात भी काले काम चलत हे। और संगवारी आप मन ला चलो मिलाथन आप मन ला आरती, संध्या आरती के बेरा में, और बिल्कुल जय माता दी करके कमेंट करना है, जय माता दी। तो अभी आरती में सब सम्मिलित होए हमर नान नान नोनी लइका मन तको आहे दे। मस्त भैया जी की आरती सुघर करत हे।